ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री जनधन योजना के 12 बछर पूरा हो गे हे। बछर 2014 म आजे के दिन होय रिहिस शुरुआत। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म पेपर लीक के मामला आगू आय के बाद प्रबंधन ह बीएससी कृषि प्रथम बछर के दूसरा सेमेस्टर के परीक्षा ल निरस्त कर दे हे। अउ भाई-बहिनी के पवित्र स्नेह के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उछाह अउ उमंग के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री जनधन योजना के 12 बछर पूरा हो गे हे। एह देश म वित्तीय समावेशन के परिदृश्य ल बदले के दिशा म एक अहम पड़ाव हरय। ए योजना के शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बछर 2014 म आजे के दिन करे रिहीन। 12 बछर म ए योजना ह विशेष रूप ले वंचित समुदाय मन बर औपचारिक बैंकिंग, ऋण, बीमा, पेंशन अउ डिजिटल भुगतान तक पहुंच के विस्तार करे हे। प्रधानमंत्री जनधन योजना के तहत अब तक 59 करोड़ ले जादा खाता खोले जा चुके हे, जेमा 32 करोड़ 92 लाख महिला लाभार्थी हरय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि पाछू 12 बछर म जनधन योजना के अभूतपूर्व परिवर्तनकारी परिणाम के प्रभाव बड़ सुघ्घर हे। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह किहीन कि जनधन योजना वित्तीय समावेशन ल बढ़ावा दे अउ देश के लोगन मन ल सक्षम बनाए म महत्वपूर्ण भूमिका निभावत हे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म पेपर लीक के मामला आगू आए के बाद विश्वविद्यालय प्रबंधन ह बीएससी कृषि प्रथम बछर के दूसरा सेमेस्टर के फंडामेंटल्स ऑफ जेनेटिक्स परीक्षा ल निरस्त कर दे हे। ए परीक्षा 19 अगस्त के आयोजित होए रिहिस। अब ए परीक्षा सितंबर के दूसरा हफ्ता म दोबारा राखे जाही। ए संबंध म विश्वविद्यालय प्रबंधन ह रईपुर स्थित तेलीबांधा थाना म एफआईआर दर्ज कराए हे। प्रदेश म महत्वपूर्ण अउ रणनीतिक खनिज ब्लॉक्स के नीलामी ल बढ़ावा दे बर 31 अगस्त के नवा रईपुर म रोड शो आयोजित करे जाही। भारत सरकार के खान मंत्रालय डहार ले आयोजित एक कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ केंद्र के संघरा राज्य सरकार के वरिष्ठ अधिकारी शामिल होही। केंद्र सरकार ह नीलामी के आठवां किस्त म 20 ठिन खनिज ब्लॉक शामिल करे हे। एमा ग्रेफाइट, दुर्लभ मृदा तत्व, वैनेडियम, टाइटेनियम अउ टंगस्टन जइसे खनिज शामिल हे। रोड शो म निवेश अउ नीलामी प्रक्रिया म चर्चा होही। नेपाल म बाढ़ अउ भूस्खलन के बीच लापता रईपुर के मोनिका यादव के सकुशल होए के सूचना हे। प्रशासन के अनुसार महादेव घाट निवासी मोनिका 22 अगस्त ले नेपाल म रिहीन अउ बाढ़ के बाद ओखर परिजन मन ले संपर्क नइ हो पात रिहिस। राज्य सरकार ह सहायता बर टोल फ्री नंबर 1070 अउ कंट्रोल रूम नंबर 0771 2223471 जारी करे हे। बिलासपुर जिला के मस्तूरी विकासखंड के ओखर गौधाम म पाछू 3 दिन म छह जानवर मन के मउत होए हे। पशु चिकित्सा विभाग के जांच रिपोर्ट के अनुसार एमा चार पशु के मौत वृद्धावस्था अउ दू झिन के दूसर कारण से होए हे। कलेक्टर संजय अग्रवाल के निर्देश म पशु चिकित्सा विभाग के टीम ह गौधाम के निरीक्षण करके मृत पशु मन के पोस्टमार्टम करिस। जांच म हाल के बहुत जादा बरसा के सेती गौधाम परिसर म जल भराव के स्थिति आगू आइस। गौधाम म करीबन 300 पशु मौजूद हें। जम्मो पशु मन ल सुरक्षित जगह म स्थानांतरित करे के निर्देश दे गे हे। डाक विभाग ह ग्रामीण डाक सेवक भर्ती के नोटिफिकेशन जारी करे हे। एमा branch postmaster, assistant branch postmaster अउ डाक सेवक के पद शामिल हे। विभाग डहार ले 25,000 ले जादा पद ऊपर भर्ती करे जाही। वन टाइम रजिस्ट्रेशन 31 अगस्त ले 19 सितंबर अउ आवेदन फीस भुगतान 2 ले 21 सितंबर तक होही। एती छत्तीसगढ़ वन विभाग म वन रक्षक मन के 1400 ले जादा रिक्त पद म भर्ती के प्रक्रिया शुरू हो गे हे। लिखित परीक्षा 13 दिसंबर के राखे जाही। उहें, शारीरिक मापदंड अउ शारीरिक दक्षता परीक्षा म सफल अभ्यर्थी लिखित परीक्षा म शामिल होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए दरी छत्तीसगढ़ पुलिस कोति ले चलाए जात साइबर जागृति अभियान ऊपर केंद्रित रही। एखर तहत सहायक पुलिस महानिरीक्षक रोहित झा ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण काली 29 अगस्त के आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। राज्य सरकार ह अलग-अलग निगम, बोर्ड अउ आयोग के अध्यक्ष अउ उपाध्यक्ष मन ल कैबिनेट मंत्री अउ राज्य मंत्री के दर्जा दे हे। सामान्य प्रशासन विभाग कोति ले जारी आदेश के अनुसार 18 पदाधिकारी मन ल मंत्री के दर्जा दे गे हे। एमा तीन झन ल कैबिनेट अउ 15 झन ल राज्य मंत्री के दर्जा दे गे हे। भाई बहिनी के पवित्र स्नेह के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उछाह अउ उमंग के संग मनाए जाथे। आज के दिन बहिनी अपन भाई के हाथ म रक्षा सूत्र बांधथे अउ ओखर लंबा उमर के कामना करथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह रक्षाबंधन के मउका म लोगन मन ल बधाई दीन हे। इही बीच, राज्यपाल रमेन डेका ह आज रायपुर के गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर पहुंच के भगवान जगन्नाथ के दर्शन अउ पूजा पाठ करके रक्षा सूत्र बांधिन। राज्यपाल ह ए मउका म प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन रायपुर स्थित निवास म रक्षाबंधन के परब मनाइन। ए मउका म मुख्यमंत्री ल आने-आने स्कूल के छात्रा, सामाजिक कार्यकर्ता अउ भाजपा महिला मोर्चा के कार्यकर्ता मन रक्षा सूत्र बांधिन अउ उंखर लंबा उमर के कामना करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना दीन। उहें, रायपुर समेत प्रदेश के पांच केंद्रीय, 22 जिला अउ छह ठिन उप जेल म रक्षाबंधन के तिहार आज उछाह अउ सद्भाव के संग मनाए गिस। रायपुर सेंट्रल जेल म आज बिहनिया 8 बजे ले मझनिया 3 बजे तक बहिनी मन ल बंदी मन ले मिले अउ ओमन ल राखी बांधे के अनुमति दे गे रिहिस। जेल अधीक्षक योगेश सिंह छत्री ह बताइन कि सुरक्षा व्यवस्था ल धियान म राखत एक झिन बंदी ल राखी बांधे बर तीन बहिनी मन ल ही प्रवेश दे गिस। अइसने, केंद्रीय जेल परिसर दुरुग म बंदी मन ले मिले अउ ओमन ल राखी बांधे पहुंचे बहिनी मन के सुरक्षा व्यवस्था के संग दुरुग पुलिस ह साइबर जागृति अभियान चलाइस। ए दौरान साइबर टीम ह मौजूद लोगन मन ले ऑनलाइन ठगी, फर्जी कॉल, संदिग्ध लिंक, ओटीपी अउ डिजिटल धोखाधड़ी ले बांचे के उपाय बताइस। ओती, बीजापुर म केंद्रीय रिजर्व पुलिस बल के जवान मन बालिका बाल गृह छात्रावास के छात्रा मन संग राखी तिहार मनाइन। छात्रा मन अधिकारी अउ जवान मन ल राखी बांधिन अउ संघरा भाई बहिनी के स्नेह के संदेश दिन। उहें, कांकेर जिला म भानुप्रतापपुर क्षेत्र के ग्राम चौगेल म आत्मसमर्पित माओवादी मन जिला रिजर्व गार्ड, डीआरजी के जवान मन ल राखी बांध के रक्षाबंधन के परब मनाइन। ए मउका म आत्मसमर्पित महिला माओवादी मन बताइन कि ओमन पहली घांव रक्षाबंधन के तिहार मनावत हें। ओमन किहिन कि मुख्यमंत्री कौशल विकास प्रशिक्षण के माध्यम ले ओमन राखी बनाए बर सीखिन अउ आज इही राखी पुलिस जवान मन के कलाई म बांधना खास अउ भावुक अनुभव हरय। राष्ट्रीय खेल दिवस के मौका म काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आयोजित होवइया समारोह म खेल अलंकरण बर चयनित खिलाड़ी, प्रशिक्षक अउ निर्णायक मन ल राज्य अलंकरण ले सम्मानित करहीं। पुरस्कार खातिर पाछू 3 बछर बर कुल 82 खिलाड़ी मन के चयन करे गे हे। उहें, मुख्यमंत्री ट्रॉफी बर पांच दल के 43 खिलाड़ी अउ प्रशिक्षक मन ल चुने गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान एक दू जगह म भारी बरसा होए अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। मौसम विज्ञानी डॉक्टर गायत्री वाणी ह बताइन कि उत्तर प्रदेश अउ ओखर ले लगे जिला म एक ठिन निम्न दाब के क्षेत्र बने हुए हे। एखर असर ले प्रदेश म अवइया 6 दिन तक बारिश के गतिविधि म बढ़ोतरी होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री जनधन योजना के 12 बछर पूरा हो गे हे। बछर 2014 म आजे के दिन होए रहिस शुरुआत। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म पेपर लीक के मामला आगू आए के बाद प्रबंधन ह बीएससी कृषि प्रथम बछर के दूसरा सेमेस्टर के परीक्षा ल निरस्त कर दे हे। अउ भाई बहिनी के पवित्र स्नेह के प्रतीक रक्षाबंधन के तिहार आज छत्तीसगढ़ समेत देश भर म उछाह अउ उमंग के संग मनाए जाथे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।